यलया नं त्वालय् च्वंगु कोइना गनेद्यः गुथिलय् च्याम्ह आजुइ छम्ह आजु पास जुयाच्वंगुलिं न्हूम्ह आजु दुतिंगु दु। वंगु मंगलबार गुथिया दुजः सन्तलाल महर्जनयात प्यम्हम्ह आजुकथं दुतिंगु खः। वय्कःयात बेतली चीकाः तपाः लप्ते भ्वय् ब्व तयाः दुकाःगु खः। कोइना गनेद्यः गुथिलय् च्याम्ह आजुया व्यवस्था यानातःगु दु धकाः गुथिया मू आजु अष्टलाल महर्जनं जानकारी बियादीगु दु। थौं चाहिँ भ्वय् थ्व न्हूम्ह आजु वयो। न्हूम्ह आजु वःबलय् चाहिँ न्हूम्ह आजुं चाहिँ भ्वय् नकू, मखु ला। अब थौंनिसें चाहिँ धाःसा थौं दुहां वयाः आः झी चाहिँ च्याम्ह मखाःबलय् चाहिँ च्याम्ह खाकेगु, भ्वय् नकू थौं। अय् जुयाः चाहिँ तर चाहिँ थौं चाहिँ फुक्क मू भ्वय्, समय बजि, तःधंगु हे भ्वय् का थ्व। अय् जुयाः चाहिँ थौं चाहिँ छाय् धाःसा आः व भ्वय् नकाः व थौंनिसें व आजु जुइ। कोइनाद्यःया गुथिया हिसाबं। इमि न्हापांनिसें च्याम्ह आजु दुगु का थन। व च्याम्ह आजु छम्ह मन्त लाःगु चाहिँ व त मू आजु मन्त लाःगु चाहिँ छम्ह चाहिँ क्वय्‌पाखें चाहिँ छम्ह थाहां वइगु का थौं। भर्ना जुइगु च्याम्ह खाके माःगु का। आजु मदय्‌सा व मदु धाःसा जि थन वये माः का। जि थन वयाः चाहिँ थ्व थुके चाहिँ व सिथं मयंकुसे मयंकुतले चाहिँ थ्व तुयु कापतं त्वपुयाः तयेत तुयु, व यंकल ला, थनं चाहिँ नत चाहिँ यंकल ला, यंके धुन ला चाहिँ अले व कापः लिकयाः अले जिं फुक्क ला जि चले याः। नं त्वालय् विराजमान जुयाच्वंगु कोइना गनेद्यःयात चौबारय् च्वंगु गनेद्यःया छ्यंया रूपय् कयातःगु दु। दँय्‌दसं सकिमिना पुन्हि खुन्हु क्वय्‌ना गनेद्यःया द्यःखः जात्रा तकं यायेगु याः।